दुर्बल होइछि बात्या मुंथा गभीर अवपातरू एबे परिणत होइछि। आसंता 2 दिन पर्यंत राज्य में वर्षा लागि रहिबा नै आकलन करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। एहा सह बिजुली घड़घड़ी एवं 30 रु 40 किलोमीटर प्रति घंटा बेगरे पवन बहिबा नै आकलन करा जाइछि। गत 24 घंटा मध्यरे संपूर्ण राज्य में वर्षार प्रभाव देखिबाकु मिलिछि। दक्षिण उत्तर ओडिशार किछि जिला यथा मालकानगिरी, कोरापुट, नवरंगपुर, कलाहांडी सह रायगढ़, गंजाम और गजपति जिला समेत उत्तर ओडिशार सुंदरगढ़, केउंझर, बालेश्वर, भद्रक, मयूरभंज जिले में प्रबल वर्षा रेकर्ड होइछि। एहा सह सर्वाधिक 45 रु 55, आवश्यक स्थले 65 किलोमीटर प्रति घंटा बेगरे पवन मध्य अनुभूत होइछि। आसंता 24 घंटा मध्यरे राज्यर उपकूल ओडिशार विभिन्न जिला सहित उत्तर आभ्यंतरीण जिला गुड़िकरे वर्षार प्रभाव देखिबाकु मिलिबो। एहा सह बिजुली घड़घड़ी और झटका पवन मध्य अनुभूत हेबो। आसंता काली मध्य समान स्थिति रहिबा नै आकलन करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। से भली आज संध्या पर्यंत समुद्र अशांत रहिबो। सेथिपाई समुद्र मध्यकु जिबाकु मत्स्यजीवी को बारण करा जाइछि। ब्यूरो रिपोर्ट, उत्कल मेल टीवी।